ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मैं नमित कुमार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म काली ले कोरोना सघन सामुदायिक सर्वे अभियान शुरू होही। प्रदेश के मछली पालन विभाग के संचालक ह राज्य के लोगन ले मछली पालन के नाम म होवइया ठगी ले सावधान रहे के अपील करे हे। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश म सुपोषण अभियान के वर्षगांठ म काली आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ला साड़ी बांटे के कार्यक्रम के शुरुआत करही। महात्मा गांधी के 150वां जयंती के मौका म समाचार के शुरुआत विशेष श्रृंखला बापू की बात ले होवत हे। महात्मा गांधी ह 12 नवंबर 1947 के एक ठिन प्रार्थना सभा के बाद अपन संबोधन म केहे रिहिन कि दीपावली हमर डहार ले करे गे अच्छा काम के उत्सव मनाए के प्रतीक हे। हम दिवाली का उत्सव मनाते हैं, उसका मतलब तो ये है ना कि हमने कुछ भी अच्छा काम कर लिया है। हमारे जो राम और रावण का युद्ध है, हमारे भीतर में दैवी संपत्ति है, उसका अधिष्ठाता राम है, और आसुरी संपत्ति है, उसका अधिष्ठाता रावण है। तो हमारे भीतर में वो दोनों अच्छा और बुरा पड़ा है। तो वो युद्ध में राम जीत जाता है, तो ईश्वर का जय होता है। उसी आदमी को वो जय होने का अधिकार है कि जिसने अपने हृदय में राम को जीत मिल सके, ऐसा ही उसने प्रयत्न किया। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म काली ले कोरोना सघन सामुदायिक सर्वे अभियान शुरू होही। एमा 12 अक्टूबर तक राज्य के गांव अउ शहर म घर-घर जाके कोरोना संक्रमण के लक्षण वाले मनखे मन के पहिचान करे जाही। ए बेरा संक्रमित मरीज ला जरूरत पड़े म आइसोलेट करे जाही या कोविड केयर सेंटर म इलाज के व्यवस्था करे जाही। ए अभियान म संबंधित क्षेत्र के मितानिन, आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका, बहुउद्देशीय स्वास्थ्य कार्यकर्ता, सीएचओ के अलावा पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग सहित नगरीय प्रशासन विभाग के मैदानी अमला डहार ले गांव शहर के जम्मो वार्ड के परिवार के सर्वे करे जाही। इही बीच, जम्मो जिला कलेक्टर ह नागरिक मन ले सर्वे टीम ला सही जानकारी दे अउ ओमन ला सहयोग करे बर केहे हे। ओमन किहिन कि अइसे मनखे जेला कोरोना के लक्षण जइसे सर्दी, खांसी, बुखार, सांस ले म तकलीफ, शरीर म दर्द, दस्त या उल्टी होना, सूंघे या स्वाद ले म कमी अउ कोनो गंभीर बीमारी ले ग्रसित मनखे के संघरा 60 बछर ले जादा उमर के व्यक्ति, गर्भवती महिला अउ जम्मो झन सर्वे टीम ला अपन जानकारी देके जांच जरूर करावे। केंद्र सरकार के निर्देश म छत्तीसगढ़ सरकार ह घलो कुवैत के अमीर शेख सबा अल अहमद अल जाबेर अल सबा के निधन म प्रदेश म आज एक दिन के राजकीय शोक के घोषणा करे हे। ए बेरा जम्मो सरकारी भवन म राष्ट्रीय ध्वज आधा झुके रही। शासकीय स्तर म कोनो भी मनोरंजक अउ सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन नइ करे जाही। जानबा के मुताबिक, कुवैत के अमीर के निधन पाछू 29 सितंबर के होय रिहिस। प्रदेश के मछली पालन विभाग के संचालक ह राज्य के लोगन ले मछली पालन के नाम म होवइया ठगी ले सावधान रहे के अपील करे हे। ओमन केहे हे कि राज्य म कुछ अशासकीय संस्था अउ फर्म डहार ले मछली पालन बर करइया किसान के जमीन म तालाब बनवाए के मछली पालन व्यवसाय बर लालच दे जाके शिकायत मिले हे। ओमन बतइन कि ठगी करइया मन किसान मन ला निश्चित मासिक आय के लालच घलो देवत हे। संगे संग कॉन्ट्रैक्ट फार्मिंग या पइसा दुगुना करे के प्रस्ताव घलो दे जावत हे। संचालक ह बतइन कि राज्य सरकार या मछली पालन विभाग ह अइसन कोनो भी योजना ला प्रमाणित नइ करे हे। ओमन मछली पालन करइया किसान मन ला अइसन कोनो भी ठगी ले बचे अउ सावधान रहे के सलाह दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केहे हे कि राज्य सरकार ह उद्यमी मन ला वन आधारित उद्योग लगाए बर हर संभव मदद करही। ओमन एखर बर राज्य के उद्यमी मन ले आगू आए के आह्वान करे हे। श्री बघेल ह आज अपन निवास कार्यालय म उद्योगपति अउ कतकोन औद्योगिक संगठन के पदाधिकारी मन ले चर्चा करत किहिन कि वन आधारित उद्योग के स्थापना बर भुइयां के उपलब्धता सुनिश्चित करे जाही। प्रदेश म सुपोषण अभियान के वर्षगांठ म काली 5 अक्टूबर के आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ला साड़ी बांटे के कार्यक्रम के शुरुआत करही। कार्यक्रम के शुभारंभ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले करही। ए बेरा म ओमन सुपोषण अभियान ले संबंधित कॉफी टेबल बुक अउ महिला एवं बाल विकास विभाग के पत्रिका के विमोचन घलो करही। उहें, मुख्यमंत्री ह काली मोर बिजली ऐप के नवा वर्जन के शुभारंभ घलो करही। ए ऐप के माध्यम ले बिजली उपभोक्ता मन 16 ले जादा बिजली ले संबंधित सेवा के घर बइठे लाभ उठा पाही। ए सुविधा ह पूरा तरीका ले निशुल्क होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह सहायक प्राध्यापक के खाली पद म भर्ती बर लिखित परीक्षा के तिथि घोषित करे हे। ए परीक्षा ला 5 नवंबर ले 8 नवंबर तक आयोजित करे जाही। खबर हे कि प्रदेश के उच्च शिक्षा विभाग के 1384 पद म सहायक प्राध्यापक के भर्ती करे जाही। बालोद जिला पुलिस ह सोशल मीडिया के माध्यम ले ठगी करइया अंतर्राज्यीय गिरोह के दू सदस्य ला गिरफ्तार करे हे। पुलिस अधीक्षक जितेंद्र सिंह मीणा ह मीडिया ले चर्चा करत बताइन कि ए गिरोह के सदस्य डहार ले मोबाइल, कार या दूसर घरेलू सामान ला सोशल मीडिया म बेचे बर विज्ञापन दे जाथे। ओमन अपन परिचय सेना के जवान के रूप में देथे। ओमन बताइन कि ए गिरोह के बैंक खाता ले करीबन 50 लाख रुपया के ट्रांजेक्शन के जानकारी मिले हे। जानबा के मुताबिक, जिला के देवरी थाना म एक झिन युवक डहार ले सोशल मीडिया के माध्यम ले करीबन 37,000 रुपया के ठगी के मामला दर्ज कराए गे रिहिस, जेकर बाद पुलिस ह राजस्थान के अलवर जिला ले दू झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। पाछू 24 घंटा के दौरान प्रदेश के अलग-अलग जिला म होए सड़क हादसा म छह लोगन के मौत होगे, उहें पांच झन दूसर लोगन घायल होगे। बलौदाबाजार भाटापारा जिला के गिधौरी थाना क्षेत्र म आज होए सड़क हादसा म मां बेटी के मौत होगे। उहें दुर्ग जिला के बालोद सड़क मार्ग म कुथरेल गांव के तीर पाछू रतिहा दू मोटरसाइकिल के आपस म टकराए ले दू झिन युवक के संघरा एक झिन अधेड़ के मौकच म मौत होगे। उहें एक झिन मनखे घलो घायल होगे। एती रायगढ़ जिला म जिंदल विमानतल के तीर एक ठिन एम्बुलेंस ह अनियंत्रित होके पेड़ ले टकरा गे। ए हादसा म एक झिन बुजुर्ग के मौत होगे, उहें चार झिन लोगन घायल होगे। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कई जगह म हल्का ले मध्यम बारिश होए के संभावना हे। मौसम विभाग केंद्र रायपुर के मौसम विज्ञानी आर के वैश्य ह आकाशवाणी समाचार ला बताइन कि बंगाल के खाड़ी के ऊपर बने कम दबाव के क्षेत्र के सेती प्रदेश के कई हिस्सा म हल्का ले मध्यम बारिश होए के आसार हे। इही बीच, महासमुंद जिला के तेंदूकोना अउ पिथौरा क्षेत्र म आज जोरदार बारिश होए के समाचार मिले हे। उहें, महासमुंद अउ शहर के आसपास के क्षेत्र म हल्का बूंदाबांदी होए के खबर हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। महासमुंद जिला म अल्पसंख्यक छात्रवृत्ति बर ऑनलाइन आवेदन 31 अक्टूबर तक आमंत्रित करे गे हे। कोंडागांव जिला के गोलावंड स्थित एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय म खाली सीट म पढ़इया मन के दाखिला बर 8 अक्टूबर तक आवेदन मंगाए गे हे। महासमुंद जिला के कृषि विभाग म पदस्थ तत्कालीन उप संचालक बीपी चौबे ला आर्थिक अनियमितता बरते के आरोप म निलंबित कर दे गे हे। राजनांदगांव नगर निगम ह समाज सेवी नीमा राजावत ला स्वच्छता अभियान के संघरा शासकीय योजना के प्रचार प्रसार बर अपन ब्रांड एम्बेसडर बनाए हे। अउ कोरिया जिला म खनिज के अवैध परिवहन के मामला म 23 ठिन गाड़ी ला जब्त करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म काली ले कोरोना सघन सामुदायिक सर्वे अभियान शुरू होही। प्रदेश के मछली पालन विभाग के संचालक ह राज्य के लोगन ले मछली पालन के नाम म होवइया ठगी ले सावधान रहे के अपील करे हे। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश म सुपोषण अभियान के वर्षगांठ म काली आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ला साड़ी बांटे के कार्यक्रम के शुरुआत करही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे।